तो जय जोहार संगवारी हो, आज हमन आए हन रायपुर जवाहर बाजार। अउ एती बर देखा घूमत हन हमन, त ए वेल्डिंग मशीन दुकान म आ गे हन। इहाँ त कई प्रकार के वेल्डिंग मशीन हे, कटर मशीन हे, लकड़ी काटे के भी मशीन हे संगवारी हो। त हमन चला लेथन एक वेल्डिंग मशीन, त चेक कराथन भैया से मशीन ला। तो मशीन ला चेक करत भैया, ये वाला वेल्डिंग मशीन तो खराब निकल गया, त दूसरइया वेल्डिंग मशीन ला देखत हन एमा का होथे। त चला एला चालू करके देखथन वेल्डिंग मशीन कैसे हवय अउ वेल्डिंग होथे कि नहीं होवय संगवारी हो। त संगवारी हो, लटपट म चालू हो गए। अब चला वेल्डिंग करके देखथन। संगवारी हो, भैया भी राड ला लगा के चेक करत हे, या श्याम भी चेक करे बर तैयार हवय। भैया राड ला लगा के वोल्टेज बढ़ा के चेक करिस हे, त वेल्डिंग होवत हे, आप मन देख सकत हो। वेल्डिंग कर दो, स्टील। स्टील लोहा सब। संगवारी हो, दुकान वाले भैया हमला पूछिस हे, स्टील ला वेल्डिंग करिहा के लोहा ला? त मैं कहे हूँ, दोनों ला करना हे। त संगवारी हो, हमार मशीन फाइनली पैक होवत हे। त चला संगवारी हो, अब मिलथन हम अगले वीडियो में। तो बाय बाय।